पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं करण इमरान ख़ान जी आदत आहे। पाकिस्तान में 21 सैकड़ो खां वधीक गुर्बत जी शरह मुआशी तरक़ी जी दावाउनि खे ग़लत साबित करे रही आहे। पंहिंजे जारी कयल बयान में बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त पीटीआई तरफ़ां मुआशी बदहाली खे एडिट करे मुआशी तरक़ी बणाइण सां पाकिस्तान जी आवाम जी क़िस्मत नथी बदिलजी सघे। इमरान ख़ान जे फोटो शूट मुआशी तरक़ी खे पाकिस्तान जो अवाम रद्द करे चुको आहे। हुन चयो त जेकॾहिं मुआशी शरह में इज़ाफ़ो थियो आहे त पीटीआई ख़ैबर पख्तूनख्वा जे आला तालीमी इदारनि जी बजट में कटौती करे रही आहे। आलमी इदारनि तरफ़ां मुल्क में गुर्बत जी शरह 40 सैकड़ो ताईं थियण जो अंदाज़ो ॻणिती जोगी सूरतहाल तरफ़ इशारो करे रहियो आहे। बिलावल भुट्टो चयो त तबाह कंदड़ महांगाई आम माण्हू जो जीअण मुश्किल करे रहियो आहे। अहिड़ी सूरतहाल में फ्रॉड मुआशी तरक़ी जूं ॻाल्हियूं आवाम जी कावड़ खे वधीक भड़काए रहियूं आहिनि। पीपी चेयरमैन चयो त मुआशी मसइलनि खां अणॼाण इमरान ख़ान इक़्तिदार त संभाले वरितो आहे, पर हुनखे अञा ताईं इल्मु नाहे त मुल्क कीअं हलायो वेंदो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त अधु सदी जो तजुर्बो रखंदड़ पीपल्स पार्टी वाहिद जमायत आहे जेका मुल्क खे मुआशी रुख़ खे सही करे सघे थी।